सोना तोहरा से ज्यादा प्यार बा हथियार से। सोना तोहरा से ज्यादा प्यार बा हथियार से। जी हाँ, तो आप सब कैसन बनी जा और आशा ना बल्कि विश्वास बा कि आप लोग बहुत ही मस्त होखब जा, खुश होखब जा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। और रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही लाजवाब सॉन्ग हम लेके आ गइल बानी, जौन की रंगदारी सॉन्ग बा। अगर आप लोग अच्छा आप लोग के माइटर नइखे मिलत तो आप लोग हमारे यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लीजा, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो आप लोग हमार चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के दबावल मत भुलाइब जा, बेल आइकन दबावल मत भुलाइब जा। और आशा ना बल्कि विश्वास बा कि अगर गाना अच्छा से म्यूजिक बनवा के अच्छा से रिकॉर्ड करवा देतनी तो आशा ना पूरा विश्वास बा कि गाना आप लोग के मार्केट में ज़रूर बाजी। तो आप लोग अच्छा से गाई, अच्छा से बजाई और अच्छा से रिकॉर्ड कराई। और ये गाना बहुत ही सुपर हिट बाटे, बहुत ही लाजवाब सॉन्ग बाटे। तो आप लोग के हम मुखड़ा सुनावतानी, आप लोग गौर से सुनी जा, ध्यान से सुनी जा और अच्छा से गाई जा। और हमार चैनल के सब्सक्राइब कइल मत भुलाइब जा। तो आई जा रउआ सबके हम मुखड़ा सुनावतानी। मुखड़ा बाटे कैसे बा, कहे के भाव बाटे। सोना तोहरा से ज्यादा प्यार बा हथियार से। सोना तोहरा से ज्यादा प्यार बा हथियार से। तू आवो न मिले राजानु रोज रोज यार से। तू आवो न मिले जानू रोजे रोजे यार से। सोना तोहरा से ज्यादा प्यार बा हथियार से। सोना तोहरा से ज्यादा प्यार बा हथियार से। तो आप लोग के गाना कैसन लागल आप लोग कमेंट में बताई। और रउआ सबके अगर ये गाना लेहल चाहतनी, गावल चाहतनी, फुल सॉन्ग लेहल चाहतनी तो आप लोग ये हमार पर्सनल नंबर बाटे, आप लोग पर्सनल नंबर पर संपर्क करी और कॉल करी। और ओकरा बाद आपके गाना ही कम से कम चार्ज में रउआ सबके दिहल जाई। तो आप लोग हमार मोबाइल नंबर नोट कर ली। हमार नंबर बाटे 98 350 77 203। एक बार और याद कर ली, 98 350 77 203। तो आप लोग ज़रूर कॉल करी। फिर मिलल जी अगला वीडियो में। थैंक यू सो मच, धन्यवाद, बाय बाय।